तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल दो लफ्जों में ये बयान ना हो पाए। यही गीतिया के तनी जंगानी पुराने घर के रंग पेंट कइल जाला ओहे गाने तनी यही गीतिया के शब्द बदल के अब भोजपुरिया गायक लोग आवता कैसे सभे जानता कि चांद पर जाए के विमान खातिर विमान के काम बा लेकिन ई कहता कि सैया मोरा लेके मोरा घोड़ा पर चढ़इबो एक रात में चांद के पार ले जाइबो का वो चांद पना चांद के पार वही पे लगा ढा दो लड़का गोल लगल आ कहले के बाबा ए बाबा सबका से पहिले भेजावता निनेवता पहिले भेजावता निनेवता होली स्वीकार हई मंगल के देवता होई मंगल के देवता सबका से पहिले भेजावता निनेवता होली स्वीकार हई मंगल के देवता। ए बाबा अकेले नहीं खेलावे के कार्तिक जी भाई पार्वती माई कार्तिक जी भाई पार्वती माई संग पिता महेश के ले आई ना रिद्धि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना सभा में आके मंगल के बरसाई आज सभा में आई ना सभा में आके मंगल के बरसाई बड़ी सुंदर मंच बा बड़ी सुंदर स्थान बा बड़ी सुंदर रवा सब शांति बना के सुनत नहीं बड़ी शांति माहौल बा यो अच्छा बा हमने के 150 देख कर वालो डिस्टर्ब नहीं खेलोगी करत कम बात बा ई कोनो कम बात नहीं ये चाहिए इतना शांति संजोगे से कहीं मिलेल ना तो हमने के जाता नहीं जा रोज कहीं ना कहीं गावता नहीं जा रात भर लोग रुपये बोलवावेला गावे का फुर्सत लोग ना देला सही बात बा 5 आदमी दाहिने 5 आदमी बाएं 5 आदमी आगे पीछे रुपये लोग खड़ा रहला कि हमार नाम बोलो हमार नाम बोलो बोला हमने के जकर्ता मलिकार मृत्युंजय शर्मा जी गणेश जी भगवान के पूजा में 100 रुपए दिले बनी हालांकि गणेश भगवान के पूजाई में 500 से कम कोनो रुपया नहीं खेली आते पोसाते नहीं खे व्यास शर्मा जी घाटा लगता कहाँ से हो बथुआ बाजार से हमरा के रुपया दिले बनी और व्यास श्री विशंबर शर्मा जी हम तनी आग्रह करब व्यास शर्मा जी और विशंबर शर्मा जी दोनों आदमी से आग्रह करब तनी अपन अपन नंबर हमरा के देव सब है कहे कि कलाकार के संग बनता संगठन सब लोग के संगठन बनल बा लेकिन कलाकार के संगठन आज तक ले बनल ना रहल लेकिन पर काम हमने के शुरू कइले बनी जा
2017 की 18 से काम शुरू भाई पर तो मेरे वो सबके जोड़े के बा हमरा के खाली शर्मा जी लो ब्यास तापन ना ना सब कर अच्छा सब सब लोग कलाकार संघ संगीत कलाकार महासंघ में कोनो बिरादरी के कलाकार होके अरजामो का वाला हो बैंड पार्टी वाला होके झाल बजावे वाला होके झुनझुना वाला हो चाहे पेंटिंग करे वाला होके हर कला के हर विधा के कलाकार लोग सिंहा वाला छूटा था लो खाली मैं गोपालगंज जिला के अध्यक्षता करे के हमरा मौका मिलल बा तो मैं और सब के हमरा के जोड़े के बा तापन नंबर तनी हमरा के देब सब वो ब्यास के नाम लिस्ट में नहीं थे हां आ गणेश भगवान के पूजा होता तब ना कोनी हो कि मृत्युंजय भैया हमने के जकरता मलिकार बने 100 रुपए देले बनी बाकी गणेश भगवान के पूजा में कहल जाला कि रास देख के रसगोल निकालल जाला ना हां जी जैसन कढ़ाई बा वैसन के उतने तेल डाले के पड़े तो पूजा होता है में 500 रुपए के काम लगता है हां जी हो ले आओ और मुन्ना शर्मा जी उखई से हमरा के 100 रुपए दिले बनी हार्दिक अभिनंदन करब तो ये दाई तो हमने के मृत्युंजय भैया के बनता ना कहे कि आज के जग करता मृत्युंजय भैया ही बानी वाह तो लड़का बाबा से कहले कि ए बाबा पार्वती के हमी दुलारा बाबा मंगलकारी राउर पूजा लक्ष्मी के संगे करेला लोगवा सारी पार्वती के हमी दुलारा बाबा मंगलकारी आ राउर पूजा लक्ष्मी के संगे करेला लोगवा सारी नारद जी जाके खड़ी झगड़ा लगा देले गोर कामे का बा के लक्ष्मी मैया तारा कोनो संतान नहीं खे ऐसे विष्णु भगवान दोसर बियाह करे जाते बियाह होला संताने खातिर तारा संताने नहीं खे लक्ष्मी मैया रोत रोत पार्वती के यहाँ गईली अब पार्वती से अपना ये बात कहली तब बहन देखी भाई भाई में फुटमती हो जाला भाई भाई बटा जाले लेकिन बहन ना बटाली से भैया बाप रे ओकने बहुत देखता रहा काहे कि भाई एक लगे रहले अब बहन 5 गो बाड़ी से तब 5 जगह चल जाए तब बहन के एकटा बन रहेला काहे कि लगे रहे नु तो आदमी के खाली अवगुण लौकेला आ दूर रहे तो सिर्फ गुण लौकेला देखले हो खेम शादी ब्याह तय होला तो फोनवा से बतियावे लल्लो जले सदिया ना भई रहला तले मैं आपको बहुत चाहता हूँ मैं आपसे बहुत प्यार करता हूँ काश मेरे पास पंख होता तो मैं उड़ कर चला जाता आई हो दादा अब बियाहवा होते 6 महीना ना बीतला पता लगला कि गीधा मसान शुरू हो गई का है लगे रहला पर आदमी के सिर्फ अवगुण ही अवगुण लौकेला पार्वती की यहाँ गईली लक्ष्मी मैया आ लक्ष्मी मैया सही बात कहली पार्वती मैया सही बात कहली तो पार्वती मैया कहली कि ना ए बहिन हमरा रहते भगवान दोसर बियाह ना करब हमरा 2 गो लड़का बा आ तारा एको नहीं खे तो आज से समझ कि हमार एगो लड़का तहार आ एगो लड़का हमार वह गणेश भगवान के हाथ धरा देली कहली कि आज से तोहरे संगे पूजई है तोहरे संगे खई है तोहरे संगे रही है बोला तने चलै अष्टजाम मंडली बलेंद्र यादव जी हमरा के भवानी स्थान से पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन करो 24 घंटा गाइलो पार्वती के हमी दुलारा बाबा मंगलकार पार्वती के हमी दुलारा बाबा मंगलकार राउर पूजा लक्ष्मी के संगे करेला लोगवा सारी राउर पूजा लक्ष्मी के संगे तने मैं को तबला वाला थोड़ा सा और फूल और पान से सच्चा ईमान से हम बोलावा तनी देरिया लगाई ना ए बाबा आई जल्दी बहुत गर्मी बा ए बाबा तरिधी सीधी की